हेलो। हाँ बोलिए, खाना वाना खा लिए जी? हाँ। दिन भर मोबाइल ले लेता थुन कान में सटा के। हाँ हूँ, खाना खा लिए जी। ये तो कभी पूछबे नहीं करथिन कि हाग उग भी लिए कि नहीं से। हर्षक मोदी रिचार्ज महंगा कर दिले हे। आहा, ई तरह के रौदा गर्मी कैले भगवान, कोई एक लोटा पानी नहीं लेके आथिन। जा ही अब आवे ऊ पेटीला, बड़ी रौदो कर दिले, एकदम देह झोलाइत है रौदा से। कोई हुलकियो मारे आवा हथिन, सोचना चाहिए ओखन के कि बुढ़वा गेले भोरे से, जरा एक लोटा पानी भी लेके जा हिया। एकदम घरवा में घुसल रहता थुन, ओखन के लगे सोना के शरीरिया है, और हमर माटी के है का। ई ढौहरी के भी लाइन नहीं लगे ओखन तो ओखन हथिन, ई बुढ़िया के भी लाइन नहीं लगे कि जरा एक लोटा पानी लेके जिए, भोरे से बुढ़वा है के ओने खाटे। रौदा गर्मी में हम चल गेली तो खिसुर लाही रह जते, वो नहीं करता थी। जे काठिया एकदम सूखे थे, एरे पर वो गाना याद आ गेलै, एक घूट पनिया पिलैत गे बुढ़िया, तबे घर नहीं अइतियौ हल, मकइए कोड़ैत रहतियौ हल। देखैत हई एकदम केवाड़ी लगा के सुतल हथिन, कोई बाहरे भी लोका हथिन एको कि जरा जिए हुलकियो मारे। हाँ जार लग जो आग लगो केवाड़ियो ई जल्दी खुले हमरा से, तहने छौड़ा के बोले थे कि नहीं लगाओ ई केवाड़ी, अरे नहीं लगाओ, साला काछ माछ भी ढुके के डर रहे रमे, और हमरा से खुलो करे जार लग जो के आने के लगे नहीं सुना गे, तो हम लाई शर्म नहीं लगो कि एगो मनु का करे थे रौदा धूप में। हेलो। हाँ बोलिए, खाना वाना खा लिए जी? हाँ। दिन भर मोबाइल ले लेता थुन कान में सटा के। हाँ हूँ, खाना खा लिए जी। ये तो कभी पूछबे नहीं करथिन कि हाग उग भी लिए कि नहीं से। हर्षक मोदी रिचार्ज महंगा कर दिले हे। का होले भूलन भाई, का भोरे भोरे गरमाइल रह तू हूँ? तोरा तो बुझाओ ने झागरू भाई, ऐसन रौदा गर्मी में कोई गरमाइते नहीं तक ठंडाइत है। मर्दे, तू तो हमरो पर गरमा जाही हो। तोरा पर काहे ला गरमाइबो झागरू भाई, एखन गरमाए वाला काम में कराथिन, दिन भर रात मोबाइल ले लेता थुन, कान पर सटा लेता थुन, हूँ हाँ हूँ हाँ, रातिया में एक एक दो दो बजे रातिया तक बात करते रहता थुन। कौची बात करता थुन से समाझी में नहीं तो खाली हूँ हाँ करे था कानों पर सटा के। ऐ हो तो तू तो लगा बेसी अच्छा नहीं हो। कंछान हम कर रहे झागरू भाई, कहावत तो एखन हथिन, आदमी घर में बेटा पुत हुए तो कौन नहीं जाना कि बात करता थीन, लेकिन बाहर भीतर भी काम देखता थीन हो। मानो हम 6 बजे भोरे से निकलल हिया और 1 बजे जाते है, अभी एक घोट पानी नहीं पी लिए है। अगर ऐसा रौदा गर्मी में कुछ हो जा तो सब बड़ा फोटो धैली रह जाता थी। बात तो ठीक है कैसे भूलन भाई, घर घर देखा एके लेखा, घरवा दू हो छपारिया एके हो, हमरो बेटा पुतहु ऐसी करात हूँ, हम छोड़ दियो नहीं करियो काम धना। कैसे छोड़ देबो झागरू भाई, सब दिन के कारण शरीरिया है रटल है त बैठल रहल जताओ। अभी भी हम एखन के कार के देबे हो, लेकिन खाना पीना भी टाइम पर से कम एखन देता थी ने घरवा में रह के। हो ई बातिया तो सही कहे थे। सही कहा कहिए हो झागरू भाई, सही है है। मानो बेटा पुतहु तो बेटा पुतहु हथिन हो, बूढ़ियो से ठिया गेल एखन जोरे, ओकरा तो कम से कम बुझाना चाहिए कि बुढ़वा खाइते या नहीं खाइते से 1 बजे जाइत है। बात तो सही कहे था भूलन भाई, कहबातवा झूठ नहीं कहल गेले हे, एहे कहलक है भूलन भाई कि रात मारे बारधा बैठल है सुरेंगवा, कहबातवा गलत ना है। कहावत कहूँ गलत रहे हो झागरू भाई, ऐसने ऐसने आदमी पर ई सब कहावत कहल गेले हे। मानो देखत ने हा अभी से आइल हिया, अभी भी कोई पूछालती ने कि खाइबा कि नहीं खाइबा से, केने गेली गे कने माँ खाई ला देबे। ए बुढ़ौरा चिल्लाइत कहाँ, खाए ला बना के रख देलियो है, खाए ला जाइत हो लेके जाके ओने तो चिल्लाइत चलत है। हाँ बुढ़ौरी कहाँ ओने मार के लाओ नहीं दे सका हो, बना के रख दियो तो आइयो तो हन के नीले में भर पर हो। देख लेलन हो झागरू भाई, कहा कि तोरे गलती हो। ए भूलन भाई, तोरहन के जे करे कार हो, हमरा निकले हो बाजार। तोरा भूलना, तोरा तो ठीक करे थे थुन, बड़ी हमरा ही लड़ाल तू बेटा पुतो ही तो मजा ले ली। आप पता चले थुन ने, तोरा तो भूखल डालवा पर।